सांभळो प्यारे भाइयो। वा। हमारो बंशी महाराज। हो। यती चायच पिलो करतो मांगाडी। हा। चाय माई चळवळ मारो बी कारभार चालेल बरोबर। चळवळ ये जात बडा। हा? हो नी। अरे चा पिये तू काय, वामन महाराज पिरो छन रे? तूही पिरो छी। काय 9 वाजरे छे। हमारा टाइम चालू छे। हा। हा, केरो तात्पर्य छे। वा वा। हई बुडकाती घराणो। हाओ। हई तांडो में हई कोई जाधव छ, कोई चव्हाण छ, कोई पवार छ। वा वा। हरेक जाते छ। हाव नी। पण मन मालम छे चा पुरे भेनोई कच मनो। हा। कुणसी जातेरो पुरो भेनोई कच। हाव नी। कोई छिचार रे तो। लाडेर भेनोई करन कच। करन ताणे हई घराणो। हाव। हई घराणे रे माई। हा। ए घराणे रे माई। वा वा। पुरखारे माई पाच भाई। हा। पाच भाई चारी भेने। हा। हई घराणो। वा। ओर बादेर माई हमारो बंशी महाराज चले गो और साथो साथ हमारो अच्छोच कुंडलिक महाराज। हा। बाळू महाराज रो बाप। हा। दी भाई चले गे। हाओ। हा। करताणी। हा। ए पाच भाई रो परिवार अने वा, वा। चार भेने। हा। हा। अने ए बंशी महाराज रे दी सुपुत्र। वा, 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 वा। कोनी काई? हा, वा। ज्ञानेश्वर, बंशी राठोड, वा। बाळू, बबन, बंशी राठोड। ये दोई भाई कार्या घडा लाय, पण म घराणे म घराणो दिटो। हा। मोटपण कोनी केरो। हा, हा। ये बोडी छोरी। हा। म जनाजन फोन लगावो, छोरीन हाटकनी चारू, म कोण बोल रो छू? हा। छोरी क फुफा मुखेडेरो चिंतू। हाव। घरे संस्कार। हा। घरेरो विचार। वा। हा। संतती कमान उपयोग छे जा। हा, हा। हा, जायदाद कमान उपयोग छे। हा, वा। औलाद कमाणो आज छे। हावनी। हमारो बंशी महाराज जायदाद नहीं कमावी है, हा। पण खास विचार छे ओर औलाद कमायचा आज। वा, वा, वा। कारण ताणी आज जगेरे माई नाम छे, टाइम थोडा छे, थोडा टाइम रे माई। हाव। हा, धावते वेळेरे माई काई बोले वाळो छू। वा, वा, वा। हा। हा। चालू भजने सुरुवात करा। हा। मस्त जरा, हा? हाव, हाव। चलती चकिया देख कबीरा रोए रे। दोनों के बीच में सबका आटा। फैशन बोलो। कबीरदास महाराज के दिनो, चलती है चकिया देख कबीरा रोए, दोनों के बीच में सबका आटा होए। आटा होए। कोनी काई? हाव। आपण आवडी पब्लिक बेठे छा, बंशी भिया पिसागो जो आपण पिसाय वाळ छा। हा। बंशी भियान काईतरी मार्ग लाभगो। लाभो। मार्ग धावून गेले आधी देहनिधी तो संत। शाबास। कोनी काई, मार्गेती चले, पण आपणो को काई एक केतु आहे नी। आहा। कोनी काई? तमार नी। पदराच कोनी। हाव। कबीरदास महाराज केरो, म कोनी केरो। आहा। नाही पदराची वाणी म्हणून यास बोलले प्राणी। प्राणी। व्यास मुनी जवाब, व्यास मुनी रो पुराव छ। वा, वा। करन ताणी केणो छ। हा। पदराच कोनी। काई? लकड़ी कहे लवार को, लकड़ी कहे लवार को, क्यों जलाता मोय रे? एक दिन ऐसा आएगा तो मैं जला ओय। लकडी केला। हा। घिसळडा, घिसळडा छ नी एवढी? वा, वा। घिसळडा। हा। छ नी? छ, छ। हा, हा। लकड़ी कहे लवार को, तू क्यों जलाता मोहे? हा। एक दिन ऐसा आएगा तो मैं जलाऊंगा तोहे। बळेवाळा छा। हा। हा। अव। पदराच कोनी? काई? हा। घिसळडान काई लकडी घालेन जमेनी काई हाता माई? जमच नी। घालेनी। हा, हा। लकडी घालेनी काई घालस? तप्पे नी होत बरोबर। हा? कोलिया। शाबास। ओन कबीरदास महाराज के दिनो। हा। लकड़ी जले तो, लकड़ी जले तो कोयला भी जले। वा। लकड़ी जले तो कोयला भी जले, जल गई होगी राख कबीरा। जल गई होगी राख। जल गई होगी राख कबीरा, जलकर हो गई राख। हो, हो, हो। लकड़ी जले तो कोयला भी जले, जल गई होगी राख कबीरा। जल गई होगी राख। होगी राख। वाह। हा। हा। एक दन शरीर राखे वाळ छा। हाव। कोनी काई? हाव नी। जेती आपण आपण बेठे छा। वा, वा। एकमेकेन प्रेम देते जाओ। हाव नी। उचापतीम काई पडो कोनी। काई कोनी पडो। उत्तम्यान घणो उल्हास उचापतीरो, पण बंशी महाराजेरो कार्यक्रम छे। हा। मन भारी नान छे रो भी। हाव नी। हा, ठेठ वतून जाऊं छु। हा। पण आज गेला बाद जो मत कला, फर मत करताणी। हमार जाधव थांबरो छु। हा? जाधव केला बाप छे केला। हा, ऊच केरो वस्तार थांबरो। हा। करताणी हे। हाव। चालू भजने सुरुवात करा, सुरुवात। करे। मारो नाम गजानन रे, जेदा बुद्धि लगारो छु ध्यान रे। ए बोल, बोल। मारो नाम गजानन रे, गणपती लगारो छु ध्यान रे। मारो नाम गजानन रे, गणपती लगारो छु ध्यान रे। मूळ आरंभी तू गणपती। बोल, बोल। आरंभी कीधो सुरवाती। हा, बोल। वेळा वेळी लोळू चरण रे। गणपती लगारो छु ध्यान रे। गजानन रे, गणपती लगारो छु ध्यान रे। गणपतीर घराणो देव, गणपतीर घराणो। हा। बाळू महाराज। हो। आपणे घरे एक मोटरसायकल छे ज्या छोरा लेन धासरोच। हा। हा? हा। डोकराई लेन धासरोच, तुई लेन धासरोच। हाव नी। आज गणपतीर घराणेर माई। हाव। बापेन बळद। हा। गणपतीर बापेन बळद छे, बेसेन बळद। बळद। हा। या। हा। याडीन बेसेन काई छे, वाघ छे, वाघ। वाघ। याडीन बेसेन वाघ छे। वाघ। कार्तिक स्वामीन जको मोर छे। हा। अन गणपतीन उंदर छे। वाह। बापेर गळेम साप छे। हा। सापेर न उंदरेर पटच काई? पटेनी। पटच? हा, हा। हा। बळदेरो न वाघेरो पटच काई? हा, हा। वसो घराणो चावत रे। आव। एक जाग पाणी पराव छ। हा। भजन केरो छो। वा, वा, वा। मारो नाम गजानन रे। लगारो छु ध्यान रे। गजानन रे। गणपती लगारो छु ध्यान रे। वाचेनी? दिखाई नी, वाचता पण दिखाई नी। दिसारो पण। हा। स्वर्गीय रामराव दगडू राठोड यांच्या स्मरणार्थ ब्रह्मदेव राठोड यांच्याकडून 51 रुपये सप्रेम भेट आणि स्वर्गीय वामन रतन राठोड यांच्या स्मरणार्थ 21 रुपये आणि विठ्ठल श्यामा राठोड भाऊ 51 रुपये। धन्यवाद, धन्यवाद। चल। हा। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आशीर्वाद, ईश्वरसिंग बापूर आशीर्वाद, रामराव बापूर आशीर्वाद। वाह। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। आणि आपण आता जो प्राणी बेटे जात्रा, मानव बेटे जा। हा। केम गुतारे छा। हा। पाच विषेरो छानी रे परको, अरे रे माई जीवराव। ए बोल बोल। पाच विषेरो छानी रे परको, ए रे माई जीवराव, ए रो बेटा। पाच विषेरो छानी रे परको, ए रे माई जीवराव, ए रो बेटा। ये विषय माईती हमारो बंशी महाराज निकळो। हा। हा। हव। और औलाद चार धाम करेन लगावच। लगावच। काई केर बाप जो कोटा पडेच। हा। माटी देरे कोणती? देरे कोनी। ताची औलाद कस चावच हो? कस रे? चार धाम करेन आवच माटी। हा। अरे छिचा रात्री बापेर आशा पुरावच। पुराव, पुराव। हा। हव। उसके दिन विषय माई काई छे केला, हमार वार वार फोने बोलते ते। हव। ऊ ज्याने साधविले दोन्ही, हा, त्याच्या एवढा त्रिभुवनात नाही कोणी। कोणी। बंशी महाराज सजान चले गो। हा। कोणी काही। हव। म्हणजे पाच विषय माई मानव गुतारे छ। हा। खरंच साधू संत कच। वा, वा। शब्दा विषयी लागो हरणीला। पारधी यमादे मा फासो रोळन नगर्या। ए छाये नाने मा मार्गी चढाओ। हा। ज्ञानेश्वर बंशी राठोड। वा। अन बबन बंशी राठोड, ये मार साळेर दोई सुपुत्र। हा। हा। ये राठोड परिवार सामुती, वा। दोई सामुती 51 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद सेवालाल महाराजेर आशीर्वाद, ईश्वर सिंग बापूर आशीर्वाद। हा। चालू से सुरुवात। वा। कोनी काई? हा बा। हाई शब्दरूप हरणी लागो, शब्दरूप। लागो। पारधी वने फासो रोळो। हा। हा। हावनी। सावध रहो। हा। हा। खायेरे नादे मरगी ठार। वाह। शब्द रूप लाग, हरणी लागच। हा। कोनी काई? लागो, लागो। हा। हावनी। ये पाच विषय मानव गुतारो छ। वाह, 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 वाह। ताळी। हा ना। सपरसेरी से लागो हातीना। खतरनाक छ दुगाळारो। हा। मार सासरवाडी। हावनी। हा, गजानन तारू जाधव, काल रुपरेर कार्यक्रम तो नगारा बजाय ना। हा। हा, आचे नगारा बजावच। हा। ए भाऊ सामुती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आशीर्वाद, ईश्वर सिंग बापूर आशीर्वाद। वाह, वाह। चालू छे सुरुवात। हा, वाह। तमार वात कोनी केरो, मार वात केरो जो तांडेर। हा। आती नेमका छोरी करन लेगोन परत आया उतम्या। हा। आत। हा। सारी तांडेर लोक आळा कर लिदे छिचार। हा। सारी आळा कर लिदे। लिदे। हमार प्रश्नेर उत्तर दिनो तो ठीक छे उतम्या के लागो। नी त। न तो एला छोरी मेलेर छे। आहा। अरे वेतडू मनक्या भडा, म काई बोलेवाळो छू। काई बोलिए। पण असो उतम्या हात दकाळो मै बी। हा। जेती मन डर लागे दुगाळार माई। हावे। सपर से हाती लागो। लागो। हाती जंगलेर माई। हावे। जंगली लोक पकड लिदे। पकडे। हाई चमडीन लागे छ। हाव। करन ताणी। हाल। त्रास कोनी। काई रे? रुपाई से लागो किलोना। आयो चकडाई अंगार गलेना। हा। हाय रे नांदे मा मरगी। हाय भजनेबद्दल तुळसाबाई यशवंत जाधव, राजू यशवंत जाधव, वर्षा राजू जाधव, राघव राजू जाधव, हे जाधव परिवारे सामुती 101 रुपया बहुमान आणि और साथोसाथ हमारे रमेश रतन राठोड 51 रुपया, दौलत लक्ष्मण राठोड 51 रुपया, विठ्ठल बाबा जाधव केळी तांडा 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सुनीता बाळू चव्हाण भेन वंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद। हेलो। हेलो। अरे, आपणो राहू कचा राहू? राहुल, जरा फरतो जाओ, एवढी देर है, तो लिस्ट करते जाओ। लाव, लाव, जल्दी लाव। हा। हा। अरे बडा, हमार सासरवाडी छ, तमारो नामे जाय उतने। हाव नी। हाव, पामणो तोन बलारो जोकच। नाश्तो जोकण केरो तू, पामणो बलारो। तू लिया नी जान। हा, हा। हा, गुलाब सीताराम राठोड, रेवाळ अंजनवाडा। चव्हाण, हा, गुलाब सीताराम चव्हाण, रेवाळ अंजनवाडा। ये भाऊ सामुती सुद्धा 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आशीर्वाद। शाबास। ये जगह में कोई छेई दादा। आहा। कोनी काई? हाव। का केरो छू? हाव। मार डोकरा मरगो। मरो। मार डोकरा मरगो। मरगो। जन मार डोकरी ढावलो वटाई। वटाई। ए साहेबा। 7 लाख जे रपिया रे साहेबा। कुणाए जे गोळाए जे करिये रे साहेबा। माराडी रो देवर कन जागो। हा। काका। काका, तार काका। भोजाई। हा। अरे हो, हो, हो। हो, हो, हो। हा। टांग तुटगी। जना माराडी रो देवर कन आवगो। आयो। भोजाई। आओ। 7 लाख रुपया पट्ट्या बेटो चुकाला गोळा करेन पट्ट्या। हा। आपल्या हितात तैसेही जागता, धन्य माता पिता तयाची. तयाची. कुळी कन्या पुत्र होती रे सात्विक, हर एक त्याच्या वाटे देवा. देवा. एरो अर्थ कळो काई? आहा. कुळी कन्या. हा. अंगाडी कन्या नाम का लिदे? का लिदे? छोरी धासन जाणू कोनी, याडी बापेर नाम घालणू कोनी। आहा। कुळी कन्या पुत्र होती रे सात्विक। वाह। मार काका केला, 7 लाख रुपया म गोळा करू छू। म करू छू केलागो। डोकरी डबल ढावलो वठाई। वठाई। आव। हा। चले लागे रे रबिया रे साहेबा। कुण रे दिया रे साहेबा। माडीरो देवर मार काका केलागो, मारे बापेरो लाग छेनी, 7 लाख रुपया घरती कती देर छ। कती देवाळ छ। हा, म का केरो छू, आपल्या हिता तैसेही जागता। हा। धन्य माता पिता तयाची। तयाची। लोक हितेर लोभी छ रे। हाव। ये जगे माई कोई छेनी, जगे माई कोई छेनी। करंताळी एक विषय जाय दू छू आब। हाव। बोली काई? हा। एक भजन लू छू। वा, वा। काई? काई? वीरा याडी हरदा, ए वीरा बापू हरदा, ए रोहू तुमाने बा वीरा। बोल, बोल। ए बापू हरदा, ए रोहू तुमाने बा। बापू हरदा, ए रोहू तुमाने बा। ए भाई। ए बापू हरदा, ए रोहू तुमाने मा। ए वीरा मांडप लागो छे बापू रे कारणा। ए बोल, बोल। वीरा मांडप लागो छे बापू रे कारणा। बापू हरदा, ए बापू रे कारणा। वा भाई, वा भाई, वा भाई। ए मांडप लागो छे बापू रे कारणा। वीरा पामण आये छे बापू रे कारणा। ए बोल, बोल। वीरा पामण आये छे बापू रे कारणा। वीरा पामण आये छे बापू रे कारणा। वीरा, ए पामण आये छे बापू रे कारणा। हो, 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 हो। हमारे बंशी महाराजे सारू। वा। वारवार ती छोरी रोवच। हावनी। विरडान कच विरडा। हाव। काई ही? काई बापू हरदावच, रोवू छू मने मने मा। हा, हा। हाव। वीरा मंडप लागे बापू कारण। बापू रे कारण। हा, वीरा पामण आये बापू कारण। बापू रे कारण। बापू भजन्या आये बापू कारण। वा। कधी कधी एक युट्यूब मळेनी। हाव। आता दी युट्यूब आये बापू रे कारण। कारण। काई छे? हा। काई महाराज? भागे लागे कोनी काई? हावनी। हा, भागे लागच जनच काम, जन काम। वही। बाबला तोन कशेरी लीला घेरी जा। ए बोल, बोल। राजा तोन ओ। लीला घेरी जा। बोल, बोल। बाबला तोन कशेरी लीला घेरी जा। आओ। का केरो छो? बाबल तोन कशेर नींद घेरी छ? आ बाबल तोन काळेरी नींद घेरी छ। काई मनक्या घणे जिंदर तर पिसा दे। हा। घणे जिंदर पिसा दे। हावनी। उंदरो खरंच कोई कोई धाबा चले जा रे थे। हाव। वतीच बायलर फिलर पोटरी ले जा रे। वा। एक मनक्या पंढरपुर चले गो। चले गो। भगवान कसोटी दिटो। हाव। हा। भगवान कसोटी दिटो। दिटो। इकणो चिंगूस लागो, कुंजीस लागो। हाव। हा। एरला दशे देखणू लागो। देख, देख। वासदेव रूप लेलदो। हा। दान पावलं, दान पावलं करन खनाव। वा। एखादी रुपया तरी घाले करन। हावनी। कशे रुपया घालायची? हाव। हा, पको चिंगूट येतो। 1 रुपया घालो कोनी। आहा। घालो कोनी। हाव। वती धाटो पंढरपूरतीन घरा आवगो। वा। घरा आवगो तरी कोर देव छे छोडच काई। आहा। छोडेनी। घरान तांडरी गोड, गोडे पर जको सोगो। हा। जणीन केलागो, ए। हाव। ई भार काई हुबोच केलागो, येन केद केलागो। हा। मरगो करन केद केलागो। वा। कोरी बाई केलाग। आओ। ए दादा साहेबा। वा। मारो धणी पंढरपुरेती आयो, जुज मरगो छ। वाह। बाई मरगो तो मरगो। हा। अतरा घणमेती आयो छु, मटी करन जाऊं छु। छु। घणमेती अतरा आजकाल मटीच करन चल जाऊं। हा, मटीच करन जाऊं केला। बाई केला, काई हटवा दो कोरचाडी केला। हावनी। हा? हा? ना पिछो छोडेनी। हा, हा। कोनी काई? हाव। बाई ढावलो किदी। किदी। हा। हा। काई को? हा, ढावलो किदी। किदी रा। ढावलो करेर बादेर माई सारी तांडो गोळा एगो। एगो। हा। हा। हा, पण मोठे मोठे पुढारी। हाव। हमारे तांडे माईर पुढारी मोठे मोठे केला, ए, कतराक बेसेच केला। कतराक बेसेचो। कराव आंगोळी। हाव। तांडेर लोक गोळा जे वेगे रे साहेब। तू काई करीची केला, गच बेसनी। हाव। रुपया 150 जण, गच बेस। रुपया मांग रे। लोक गोळा वेगे, सारी आंगोळी करार तयारी मा आवगे हो। तरी तांडरो वळवळ कररो कोनी। हाव। तरी 1 रुपया देरो कोनी। आहा। हाव। पछे साहेब बाई केला। हाव। सारी लोक आंगोळी करायन लागगे। साहेब। गच्च बेस, गडबड कर मत केला। करा देनी? हावनी। आंगोळीच करा। हाव। आंगोळी करा दिने है। हा। पुन्हा बाई केला। काय केला? खाट असे बांधे लाग रे साहेब। बांधेत केला, वळवळच करूनी केला। आहा। खाट बांधस्तर वळवळ करूनी। करूनी केला गो, बांधे द। तमने कोनी केरो, तम पिसा देरे छो। हा। हात पकड पिसा देरे छो। हॅलो। हमार बात कोनी केरो। हा। पिसा दे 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 रे साहेब। साहेब। एक काय? पिसा दे दे। हा, राजू सीताराम चव्हाण, भांजे, अंजनवाडा 51 रुपया आणि मोहन जाधव, नंदगाव 101 रुपया। धन्यवाद। चालेल। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आशीर्वाद, ईश्वर सिंह बापूर आशीर्वाद। हा। दरवेळेला आंघोळी करनाके। हाव। जागे। जागे। हा। शरण रचनाके। हाव। तरी माझी बाई केला। काय केला? आबले जे चाले रे साहेब। तरी तांडरो वळवळ कररो कोनी तरी। आहा, गच पडो वेरो। पैसा बड़ा भगवान, जगत में पैसा बड़ा भगवान। भगवान। काई महाराज? हाव। अतरा घणमेती आरो, काई करण? पैसा, मोरी माईती निकळ पिसावाळो। आंग जो पब्लिक छोरा। करताणी केरो छो। हा। लेगे। लेगे। ए साहेबा। हाव। शरण रचनाके, शरण सामळ वेंडो, 1 रुपया दे दे। दे दे। ए, दे दे 1 रुपया। गच्च बेस। गच्च बेस केला दुनी। चेतार तयारी मा आवगे तरी गच्च बज बेस करो तांडरो काई। हाव, हाव। घरेन बला रे लोक काई किदे, छोरान एवढो मोठो घाण लगाड दिने। हा। खाट ऊपर मेल दिने। वा। खसाडन मोठो लकडा मेले। हा। तरी साम सुम पडर हनुस। गच पडो रो। गच पडो। तार नाही लकडा श्री बरो। गच पडो। हा। प्रदक्षिणा घाले लोक। घाले। हन चेताय। हा। जस अंगारेर आच लागणो। वसो धासणो। अन उठन धासणो। हा। हा। तरी कोर लारच। लारच लार। आणि लार आपण मठी काय वाळी बाई येती। हा। वो काई की तमने मालूम छे काई? काई की? आर छे कीर छे, दातळारी कीर छे, देखे सवल मा वेलवाडी तार छे। वाह, गरेन डिगरा, गरेन। वेलवाडी तार छे के लागो, एवढी तरी मत आज, एवढी तरी मत। हा, हा। करताणी। हा। काई? काई ना? आपण टाइम थोडा आहे गो। हा। हा। हा? डिगरा, डिगरा, डिगरा। हा, डिगरा, डिगरा। टाइम आहे बोल। हा गे फिरेलो। मारू र दयाळू तोना करुणा करू रे बाप हे किना बाजी। वाह, वाह। लमा, लमा। लमा। हा, हा, हा। वाह, वाह। खरो, खरो बोला देखिए बाबो याडला। खोटो मत बोला।